त हाँ, मोहब्बत हो गे तोर से, मोर डार्लिंग। डार्लिंग, प्यार झुकता नहीं, नाक कटवा देथे। अच्छा, अइसे बात हे, लेकिन आज तक तोर तो एको झन पटे नइ हे। अरे, अइसने बीच बाजार में ककरो बेइज्जती नइ करे जाय। लेकिन ये तो भाई मरघट्टी हे यार। अरे, त महूँ भूते मन के बात करत हँव, ओकरो मन के समाज रहिथे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। फिल्माए लो, फिल्माए लो, भाई हाय रे मोर चांदनी। तैं कहिता मैं तोर की। का होगे बे? ओती ला तो देख, का पापा के परी आवत हे। अच्छा, अइसे बात हे, त महूँ अपन दाई के पड़वा हे। ये टूरी आवत, टूरी। अरे, वो तो महूँ ल दिखत बे, टूरी हे, कोनो छक्का थोड़ी हे। गजब बेइज्जती। अरे, तोला वही टूरी ला पटाना हे। मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ। क्या बोलती असली मर्द होबे ना, तो फिर पटा, ये मोर चैलेंज। मोला चैलेंज? अइसे कोई चैलेंज नइ होही ना, जेला मैं पूरा नइ कर सके हूँ। ओ टूरी ल का, तोर बहिनी अउ तोर सेटिंग ल तको सेटिंग कर दूँ। चुम्मा दे दे ना तैं हा उधारी मा। ये साले डंडा ल कोन रख दे यार अइसे? ओ तेरी बहन की लग गई। उठा ले रे बाबा, उठा ले। भैया, जूम कर दो कैमरा ला। अरे, ब्यूटीफुल टूरी देखथंव त थपड़ा पड़ जाथे, अउ करिया टूरी देखथंव त डंडा पड़ जाथे, अउ जब कोनो टूरी ल नइ देखंव त ठंडा पड़ जाथे। ठंडा कूल कूल। अबे, टूरी के पास जात हूँ, डंडा ल धर के जात हूँ, परेशानी खराब करही, फेंक साले। उठा ले रे बाबा, उठा ले। ये बाबूराव का स्टाइल है। हे डार्लिंग, प्यार कभी झुकता नहीं और पुनाराम किसी को पटाने के लिए रुकता नहीं। तो तोर जैसे कुकुर जैसे टूरा ला मारे बर कभी डरता नहीं। हड़िया के केसर बरोबर तोर गाल हे, अउ तैं मोर से सेटिंग हो जाए, अइसे कोई चांस हे? I have my डौका। कभी देखे तोर थोथना ल आईना म, मोर लेवल कई ऊपर हे। मारा ला डाढ़ा लीलदार बे। गजब बेइज्जती है। हाँ, त ओमा सीढ़ी लगा के चढ़ जाबो ना। ए हे, रहा नहीं जाता। अरे तू जा रही। तैं दिल से मत ले पगला। चल त, मैं दिल से लूँ, मैं दिमाग वाले, दिमाग से। हाँ, वही बात है। वैसे भी मैं जानत हूँ, वो गुस्सा वाले टूरी नो हे। कैसे? अगर वो गुस्सा वाले टूरी होतिस ना, तो पूरा मटेरियल हा पिघल के नाक डहर ले बहातिस। अइसे ना मोर तीर एक ठन प्लेन हे। मोर करा गोवा हे, चल खोपचा मारबो। अरे प्लेन मतलब तरकीब रे। अइसे कहाँ बक? भड़वा। का बताना हे तेला बता। एती आ। बस तैं गुंडा बन के लड़की ला छेड़, अउ मैं हीरो बन के एंट्री मारहाँ। धर के किताब चले मटक मटक, बड़े लागे सुहाना। धर के किताब। जिनगी तोरेच रंग मा रंगे गे, तोर मया। एक नजर तोला देख लेतेंव गोरी। मैं भटरी महाराज, आना करवा ले तैं विचार। उठा ले बाबा, उठा ले। ये तो हमरे मन के पुंगी बजा दिस। भाग रे दादा, जान बची तो लाखों पटाए। आवा रे रोगहा, छेड़हू मोला। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। कभू आबे रानी मोरे। मैं समझ सकथंव भाई तो। काला जी? दुख पीरा ले रे भाई। कैसे कैसे लोग रहते हैं। त मोर का दुख हे बे, मार तो तुमन खाए हव। अरे भाई, इतिहास गवाह हे, गोरिया टूरी मन ह ना करिया टूरा सन सेटिंग होथे, अउ करिया टूरी मन ना गोरिया टूरा सन सेटिंग होथे। अरे साले, पहिली ल का नहीं बतास बे, इतना तुम्हर मन के सेती खर्चा हो गे। दारू में। चल बे, अब गोरी टूरी सेटिंग करबो। अरे भाई, अब एके रास्ता हे, अब अउ का करना हे? अबे रुक तो, रुक तो। का होगे भाई? सुन ना बाबू, तोर ले ज्यादा हैंडसम ना ये दुनिया में कोनो नहीं है। अरे कोन हरे रे जो हमर जैसे खूबसूरत टुरा के इतना बेइज्जती करत हे? अरे हाँ, सही कहा। चल, चल, जाके देखबो। गजब बेइज्जती है। कभू आबे रानी मोरे गाँव, मन की के रहैया ताँव। जा रे दगाबाज, तैं मोर संग मया का कर। अरे तैं? हाँ मैं, अउ ये हरे मोर मिस्टर। मैं बोले रहेंव ना कि ऊंच लेवल के हे मोर चॉइस हा। ये एकर बॉयफ्रेंड हे जी। भाई, यहाँ का खपूरा तू क्या हका बई हका सुआगा। उठा ले रे बाबा, उठा ले। चल त फेर तोर जीजा अउ मोर फोटो खींच। डबल डकार। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। प्रेमी है। ला तो रे डंडा ला रे। उठ बाबू, उठ, उठ। भाग, भाग, भाग। उठ ना। उठ, भाग। अरे आ ना। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही, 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 हाँस दिसे। खींच के मोला मार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। अगर अच्छा लगिस तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ घंटा ला बजा दे रहो अउ फुल शेयर करो अउ कमेंट करके बताओ अगले टॉपिक कौन से लाओं अउ ऐसे मया दुलार बनाए रखा ताकि आगे फुलो सकन। काला? अरे हंसा हंसा के।